मैया के उपलक्ष्य में आयल वाली छठी मैया के पूजा कब से होने लागल और वालों के बीच में प्रसंग ये बात है। अरे तो सुनावा ताली एगो बाबूजी एगो राजा रहले जौना राजा के नाम रहे सरेयाती। उनका 1000 मेहरारू लोग रहे, एगो दूगो ना। राजा सरेयाती के 1000 मेहरारू रहली और 1000 मेहरारू के बीच में उनका संतान एक एगो रहे और वो संतान के रहली बेटी जेकर नाम सुकन्या रहे। सुकन्या के साथ में लेकर के राजा सरेयाती अपना 1000 नारी के साथ में लेकर के एगो पुरोहित भौम ऋषि के साथ में लेकर के चले जंगल में सैर करे खातिर भ्रमण करे खातिर कितनी हमनी के जंगल में जाई जा बिताई जा कुछ दिन रह के घूम फिर के आई जा। आखिर जंगल के माहौल बात कैसन बा कैसा त राजा सरेयाती चलल जंगल में भीतर हो चली भाई ए डबरिया भाई के ना तो सब मार जा लो डरिया हो डबरिया राजा सरेयाती चलले जंगल के भीतरिया हो डगरिया धई के ना साथ में पूरा प्रजा लोग के नरिया हो डगरिया धई के। फिर हमारा प्रमोद भैया कर कमल द्वारा पुरस्कार भैया के हार्दिक हार्दिक अभिनंदन। सुनी सिकंदर भैया के कांटेक्ट में एनी टाइम बनल रहला के काम बा, चूंकि हम त तनी शूटिंग सेटिंग में ज्यादा घरी आजकल व्यस्तता हो गल बा। केकरा ओर से चाचा कृष्णा जी के ओर से बहुत सारा पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन नारायण जी बनोले रखे। राजा सरेयाती जब जंगल में गए बाड़े ए भाई चाय ना भाई तनी आराम से चाय चलावो लोग सब कोई के ध्यान तोहरे लोग तनी सा कहानी होता त कहानी बस शोरगुल ना होना के चाय तो राजा सरेयाती भैया फिर बक्सवा छेक ले रहो बक्सवा छोड़ी एकदम साइड में खड़ा रहे एकदम साइड में। राजा सरेयाती जब जंगल में गए बाड़े कैंप लागल बा कैंप में सब कोई रहे लागल। राजा सरेयाती बारे पुरोहित भौम ऋषि बारे 1000 नारी लोग बाटे लेकिन उनकर बेटी सुकन्या अपना एगो सहेली के साथ में चल तरी दूसरा जंगल में खाते। जब दूसरा जंगल में गइल बाड़ी तो जान कि जौना जंगलवा में गइली तो जाके एगो नजारा देखो तारी कि वो खूब सुंदर ऋषि बैठल बा ना जाने विगत कई साल पहले से तपस्या करत बा। तपस्या में उतना लीन बा कि ओकर दीमक बदन खा गइल बा, दीमक लागल बा देहिया में। आ सुकन्या राजा सरेयाती के जो बेटी रहली देखली कि आही रे दादा ई प्रेत होता रे ई तो इंसान हमरा बुझाते नहीं थे। अपना सखी से कहली कि ये सखी देखो देखो दूर से कोरस बोला आ देखी के पागल हो कि एकरा अरे हरिशन हो के कि एकरा कैसन हो अरे हरिशन हो के एकरा हरिशन हो
अरे हईसन हो के ये करा कैसन हो अच्छा रोशन खत्म कैसे मनबो मानवो की नाम ए रोशन एकदम मन हो गइल भैया कैसे मनबो एकदम गरमे बरका है मन से गरम बरका हां बिना नेहुरा के गिरैले कोई चलो सवेरे लालवा से भेंट करा दिया चलो लालवा भाई वो नोट हमरा लगे तारा के हम आत्मा के शांति द बढ़िया रसार हरा भले बा चलो तारा के ध्यान भेंट करावता जननी की ना अब राजा सरयाती के बेटी सुकन्या जब ऋषि के चेहरा देखली उनका से देखल ना गइल ना आराम से कहानी सब कोई सुनी भैया नीचवा से का कहली कि दूगो कांटा उठवली आ कांटा उठा के वो ऋषि के आंखवे में घोंप दे जब ऋषि के आंख में घोंपली या घोंप के वजह से चलली ऋषि अपना तपोबल में लग रहले लीन रहले उनकर जब कृपा भई आंख से आंसू ना आंख से छर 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 खून गिरत रहे आ ओ बीच जंगल में अकेले ऋषि के आंख दोनों घोंप के कांटा से खून निकाल के आ राजा सरयाती के बेटी सुकन्या भाग गईली जहां कैंप गिर रहे तहां पुरस्कार भैया देता नहीं दे ये लगल हार्दिक अभिनंदन अच्छा मास्टर साहब अजय मास्टर साहब जी की ओर से पुरस्कार बक्सर वो लोग ना छोड़ो तनी सा छोड़ के खड़ा रहे एकदम बक्सर ले रखे सुनाई दे हार्दिक अभिनंदन अब जब आंख से खून गिरे लागल ई लोग चलेल कैंप में आज ऋषि के तपोबल जागल तो उनका कृपा से ना हवा बहत ना वायु चलत ना प्रदूषण लेवल होता जे जहां बा वही जे अस्तित्व सब कोई के पसीना एकदम टपक गिरता ना भाई निकलत ना चढ़त सभे के पेट फूल जाता ऋषि रहे त के रहे वो ऋषि के रहे प्रभु सब जानत जेकर नाम रहे चमन ऋषि हमनी के चंपरास के डिब्बा खरीदी ले जानो तो चंपरास के डिब्बा पर जोन फिगरवा बनावा रहेला वही ऋषि के फिगर रहेला चमन ऋषि बैठल बाड़े आंख से खून गिरता आवागमन सब बंद हो चुकल बा राजा सरयाती कहले अपना गुरुजी से पुरोहित से किए महाराज न हमनी के सांस लेवल जाता आ न देवल जाता आखिरी होत बतका होत बा पुरोहित जी हम ऋषि रहले अपना तपोबल से देखले त कहले राजा सरयाती तहार बेटी सुकन्या जंगल में जे घनघोर परिश्रम करके भगवान के पावे खातिर तपस्या करत रहलो ओ ऋषि के तहार बेटी जाके आंख घोंप देले बाड़ी आहिरे बाव महफिल में शोरगुल मच गए आंख घोंप देले बाड़ी आखिरी ठीक होई त कैसे होई पुरोहित जी कहले कि एके गो उपाय बा ओ ऋषि के कोई देखे वाला या दुनिया में बा ना एगो काम करा अपना बेटी के हाथ बा ओ ऋषि से धरा दो तबे जाके सब ठीक राजा सरयाती का कहले कि अपना बेटी के हाथ बा जाके चमन ऋषि से बियाह कर देले धरा देले अब उनका के देखे लगली ओइजा से जब आए लोग उनकर कृपा हटल तो सब कुछ निमन हो गल स्वच्छ सुंदरता हो गई माहौल क्रिएट खूब सुंदर बन गई सब बिगड़ी अब राजा सरयाती आ गइले अपना घर आ सुकन्या रहे लगली चमन ऋषि के यहाँ तो सुनी भैया ध्यान लगा के सुकन्या के कहानी आ चमन ऋषि के सेवा खातिर मेरी हरे गइली पानी तले देखो तारी जब ना इनारवा पर पानी भरे खातिर गइल बड़ी खूब सुंदर एगो नाग कन्या खड़ा हो करके आ हाथ में कलसुम औरत ले करके आ सूरज भगवान के जल देती है बेचारी तो सुकन्या कहतरी नाग कन्या से कि बताओ बहिना के कर करे
पंचायत समिति मटुकपुर श्याम सुंदर भैया की ओर से 101 रुपया पुरस्कार छठी माई की कृपा हुआ ए चम चम चमकताते तोहरो बदनमा ए बहिना अरे बताव बहिना के करे भरतिया उहे सुकन्या पूछत तारी नाग कन्या से तो नाग कन्या बताओ तारी के हम जौन व्रत करतनी ई व्रत छठी माई के कर रहल बानी ई व्रत के कैला से जेकर जौन मनोकामना रहेला सब पूरा होला जे अपना मन में जौन भाड़ा भाखेला भाड़ा भाख के इनकर पूजा पाठ करेला उनका कृपा से सब कुछ मनोकामना पूरा होला देखी पुरस्कार कथा प्रसंग से खुश होकर के छठ पूजा समिति के सचिव वीरेंद्र शाह जी छठी मैया की कहानी पर 100 रुपया का पुरस्कार देले बने हार्दिक अभिनंदन करब नारायण जी बनौले रखी भोला ना सही है कबला करब तो उहे नाग कन्या बताओ तारे के बहिना तहरा जो दुख होखे वो दुख के अपना हृदय में दबा के आ जाके तू छठी मैया के पूजा कर तोहरो सारा मनोकामना पूरा होई तो पूछली कि आखिर बताओ ई व्रतिया कोई जाला तो कैसे कोई जाला कैसे तो नाग कन्या बताओ तरी ये व्रत के विधि कहली कि पहिलका दिन नहा के खाली हो पहिलका दिन नहा के खाली हो आ दूसरा दिन खरना करे के खीर रोटी शाम को दिन भर भूखे रही हो आ सांझ के ये खा के पानी पी के सूते के बाद ओकरा बिहान भैला संझिया खाया दिन भर भूखे रह के आ शाम के समय जाके सूरज भगवान के अर्घ दियो तो सूरज भगवान के पूजा होइया फिर रात भर भूखे रह के नीचे सुत के आ सवेर में जाके सूरज भगवान के उगे के इंतजार करी हा जाके सवेरे के पूजा वरुण देव के करी हो एकर बाद छठी माई के पूजा करी हो तार सारा सोचल सपना मनोकामना पूरा होई ठीक ओही तरह नाग कन्या के कहला के अनुसार सुकन्या कइले बारी छठ के व्रतिया पहिलका दिन नहा खा कइली दूसरका दिन खरना कइली तीसरका दिन पहिला अर्घ रखली आ चौथा दिन जाके दूसरा अर्घ दे करके सूरज भगवान से वरुण देव के प्रणाम कइली छठी मैया के प्रणाम कइली जौन चमन ऋषि के आंख खत्म भय रहे छठी माई के कृपा भइल चमन ऋषि आंख से एकदम चम चम सारा दुनिया के देखे लगले ओई हरि से छठी मैया के पूजा के महानता प्रधानता बनल कहानी के ही जा खड़ी पाई लगौनी आ प्रेम से बोली छठी मैया की जोरदार जयकार एगो होके चाहिए सब कोई लगाई जयकार बोली बोली छठी मैया की